जोहार, मैं आर्यन का आज हमरे बने इस समय में उपस्थित है माल बाजार प्रखंड कर रंगामाटी चाय बागान में। आज हमरे देख सकते हैं जे आज माल बाजार प्रखंड कर रंगामाटी चाय बागान में द्वारे सरकार प्रकल्प के तहत द्वारे सरकार कार्यक्रम आज यहाँ चलते है द्वारे सरकार कार्यक्रम। और हमने भी जानी ला जब पश्चिम बंगाल सरकार के द्वारा जो द्वारे सरकार जो कार्यक्रम चलते है, सरकारी जो भी कुछ नियम है, कानून है, जो कुछ कागज पत्र में बनाए के पड़ेला, वो द्वारे सरकार के माध्यम से जनता के वो सुविधा प्रदान करे कर लागे ये द्वारे सरकार कार्यक्रम करल जाते हैं। और डुअर क्षेत्र पूरे पश्चिम बंगाल में हमने अपने बात करें, पूरे पश्चिम बंगाल में ही द्वारे सरकार कार्यक्रम चलत है। एकरे तहत ही आज रंगामाटी चाय बागान में भी हमने देख सकेला, रंगामाटी चाय बागान में भी यहाँ द्वारे सरकार कार्यक्रम चलत है। और यहाँ जितना भी बहुत ज़्यादा से ज़्यादा महिला मन के देखल जाते और महिला मन इस जगह में आई के जो भी कागज पत्र मन बनाए के मन बनाता है, एसटी एससी सर्टिफिकेट हो या मेन तो हमारे में देखो लक्ष्मी भंडार जो कार्यक्रम जो चला है, लक्ष्मी भंडार प्रकल्प, ओकर लगे भी यहाँ महिला मन आज जमा हो है। और साथ ही हमरे मने बात करब, यहाँ कुछ बहन मन है, उमन से हमरे मने बात करब जे आज आज रोरे मन यहाँ का बनाए के आई, का करे के आई? हमें नहीं यहाँ एसटी बनवाए के लगे ना है बढ़िया। तो एसटी सर्टिफिकेट बन कर बने कर लेकिन जमा दिली? नहीं दे रही, इतना भीड़ है से। तो आज पहले देखे के मिलत रहे एसटी सर्टिफिकेट बनाए के लिए दूर जाए पड़त रहे और बहुत दूर बीडीओ ऑफिस है गला, अलग अलग या पंचायत ऑफिस है, वहाँ जाए पड़त रहे, दूर रहते रहे। लेकिन द्वारे सरकार के माध्यम से हम इनके गांव में ही वो सुविधा मिलत है। ठीक है, लेकिन रोरे का कहे चाहिए? हम इनके इतना सुविधा मिला था से, लेकिन हम इनके बहुत अच्छा लगेला। इतना गांव में इतना सामने बना से लगे अभी सही। तो यहाँ से देख ले मिला था जो बहुत सारा यहाँ महिला मना है, वो मन भी आज खुश है, इस इस जगह में आज मन खुश है। और देखा देख सकेला जे जो भी सुविधा वो मन के मिले के चाहिए या जेकर लेकिन बहुत ही परेशानी होत है, अलग अलग जगह में जाए के, अलग अलग बीडीओ ऑफिस हो या अलग अलग ग्राम पंचायत क्षेत्र में उमन के जाए के इस चीज़ का लेकिन कूदे पड़त रहे। लेकिन आज द्वारा सरकार के माध्यम से सरकार के द्वारा जो कार्यक्रम, जो प्रकल्प चलाल जाए, उसके द्वारा ऐसे अपन घर अंगना में ही इस समस्या के समाधान करे कर लगिन सरकार के द्वारा जो प्रकल्प चलाल जाए। आज हमने देख सकेला यहाँ बहुत सारा महिला मन भी हैं और ये कार्यक्रम जो चलते है अलग अलग जगह में यहाँ बैठल हैं और बैठे के कारण से यहाँ जो देख सकेला अलग अलग कागजात मन भी यहाँ बनल जाते, एसटी एससी सर्टिफिकेट हो या फिर हो सकल लक्ष्मी भंडार कर, लेकिन भी यहाँ महिला मने बैठल है, महिला मने यहाँ कतार में लागल है ताकि उमन कर जल्द से जल्द यहाँ एसटी एससी सर्टिफिकेट हो या लक्ष्मी भंडार कर जो फॉर्म भरे के लिए है, वो फॉर्म भी भरल हो के यहाँ महिला मन लागल है यहाँ कतार में। हम इनके यहाँ पर एखन गाँव भीरे आई जाहे, गाँव भीरे आई जाहे तो थोड़े के एसटी बनाए के लिए, राशन कार्ड बनाए के लिए, हेल्थ कार्ड बनाए के लिए बहुत कुछ हम इनके पूरा दूर जाए पड़त रहे से हम इनकर एखन गाँव भीरे चल आला। एखन बहुत अच्छा होला हम इनके से एखन अति दूर दूर में जाए के एखन कितना दूर गाड़ी भाड़ा लगता, एखन गाड़ी नहीं मिलता, तो एखन घर गाँव में आई गेला, बहुत अच्छा होला। दीदी के पूरा अच्छा हमें खुशी मनाथी। बहुत जुग से हमें कहाँ कहाँ दौड़ली नहीं बनला खेल कार्ड, राशन कार्ड, एसटी मने एखन गाँव भीरे चल आला, एकदम हमी के बन गेला, सब बनाती बनते भी आहे और बनी बनी भी। तो ऐसे पूरा हमें के एकदम पूरा खुशी लगला। दीदी के धन्यवाद जाना थी से अच्छे से अच्छा और दिन के दिन में अच्छा से रहो यार, हम इनके इसने करते रहो। रोरे के नाम? बसंती साबर। आज रांगामाटी अंतर्गत सुंदरी लाइन में हम इनकर पश्चिम बंगाल सरकार और माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी के आशीर्वाद से उकर मेम और प्रेम कर द्वारा एक प्रकल्प चालू कर रहे जेकर नाम रहे लक्ष्मी भंडार। तो लक्ष्मी भंडार कर प्रकल्प कर आज यहाँ कैंप बैठे, तो ये कैंप द्वारे सरकार नाम से हम ये कैंप चालू करी। विगत 16 तारीख कैंप कर फर्स्ट ओपनिंग होलक, इठो 15 सितंबर तक चली कैंप और कुछ कैंप का डेट बढ़ाल जा है कारण इतना जनगण मन आवत हैं ये प्रकल्प कर लेवे के, लेकिन जे लक्ष्मी भंडार जे एसटी और एससी जे 5000 रुपया करके पावेन और जनरल कास्ट 500 रुपया करके पावेन वह, लेकिन थोड़े गैदरिंग होते उकर, लेकिन हम इन कैंप का डेट द्वारे सरकार कर कैंप हम इन बढ़ाती। द्वारे सरकार कर कैंप में हम इनकर एसटी सर्टिफिकेट से शुरू करके, हेल्थ कार्ड से शुरू करके, राशन कार्ड से शुरू करके यहाँ 12 ठो ऐसा योजना है जे हम इनकर गरीब माँ मन हम इनकर बाबा माँ मन जे पावेन उकर ही कैंप यहाँ चलत है। आज ये चौथा कैंप है के रांगामाटी कर अंतर्गत में, जे सुंदरी लाइन में रांगामाटी बगान में हुआ था। जे लक्ष्मी भंडार प्रकल्प में जे एसटी के समस्या बहुत ज़्यादा देखे के लिए मिल रहे, तो ये एसटी एससी सर्टिफिकेट कर लेकिन समस्या के समाधान रोरे बटले का करल लगे? विशेष करके हम इनकर यहाँ सुंदरी लाइन में ये 10 दिन पहले ही मैं चार कंप्यूटर खुद से लगाए रहो, जहाँ एसटी सर्टिफिकेट शुरू में दरकार रहे। हमके मालूम रहे बहुत जन कर नखे, तो खुद से उद्योग लेके मैं चार ठो कंप्यूटर यहाँ लगाए के मन कर ऑनलाइन करके आज हम कहीं ऑनलाइन कर सर्टिफिकेट के जे पा है वहाँ से फीडबैक ओके जमा दे के बीडीओ एसडीओ से बात होलक मर वो वहीं से ही सर्टिफिकेट निकलाए के ओके पिन अप करके ओहि प्रकल्प में मन जुड़ित होबेन। ओकर दायित्व हम सरकार लेवत है। तो ई द्वारे सरकार जो कार्यक्रम चलाल जाता है, एकर से एगो पॉजिटिव चीज़ भी देखे के लिए मिलता है कि आदमी मने बहुत ऐसा आदमी हैं जब खुश हैं, काली कि जे कागज पत्र कर लेकिन अलग अलग जगह में जाए पड़त रहे, परेशानी होत रहे, कई बार कागज पत्र बनाए के लिए रिजेक्ट हो जाते रहे, ये सब समस्या मना होत रहे। लेकिन यहाँ कर महिला मन से हो या पुरुष मन से हो, केकरो से भी जब बात करके, जनता से बात करके बाद में पता चला कि आदमी मने खुशी आए और जो भी कागज पत्र उनके सुविधा मिलत है एकर लेकिन मने खुशी भी जाहिर करत है। जो मालबाजार प्रखंड कर रांगामाटी चाय बगान से हम लोग उपस्थित रही, मैं आर्य निगम।